तदनु सह सहायैर्दूरमन्विष्य शौरे गलितसरणिमुञ्जारण्यसञ्जातखेदं पशुकुलमभिवीक्ष्य क्षिप्रमानेतुमारात् त्वयि गतवति हि सर्वतोऽग्निर्जजृम्भे। तदनु सह सहायैः विसर्ग changes to रेफा दूरम सहायैर्दूरम because of sandhi अन्विष्य दूरमन्विष्य शौरे गलितसरणि मुञ्जारण्यसञ्जातखेदम् is a compound word खेदं खास महाप्रणः तदनु सह सहायैर्दूरमन्विष्य शौरे गलितसरणि मुञ्जारण्यसञ्जातखेदम् पशुकुलम is a compound word अभिवीक्ष्य भा महाप्रणः पशुकुलमभिवीक्ष्य क्षिप्रम् आनेतुं क्षिप्रमानेतुम् आरात् क्षिप्रमानेतुमारात् त्वयि गतवति हि सर्वतः अग्निः सर्वतोऽग्निः because of sandhi visarga changes to रेफा जजृम्भे भा महाप्रणः सर्वतोऽग्निर्जजृम्भे because of sandhi पशुकुलमभिवीक्ष्य क्षिप्रमानेतुमारात् त्वयि गतवति हि सर्वतोऽग्निर्जजृम्भे। तदनु सह सहायैर्दूरमन्विष्य शौरे गलितसरणिमुञ्जारण्यसञ्जातखेदं पशुकुलमभिवीक्ष्य क्षिप्रमानेतुमारात् त्वयि गतवति हि सर्वतोऽग्निर्जजृम्भे। सकलहरिति दीप्ते घोरभाङ्कारभीमे शिखिनि विहतमार्गा अर्धदग्धा इवार्ताः अहह भुवनबन्धो पाहि पाहीति सर्वे शरणमुपगतास्त्वां तापहर्तारमेकम्। सकलहरिति is a compound word. दीप्ते घोरभाङ्कारभीमे is a compound word. घोरघा is महाप्रणः. भाङ्कार and भीमे both bhasa महाप्रणः. शिखिनि khas महाप्रणः. विहतमार्गाः is a compound word. Visarga is dropped. Ardhadagdhaha is a compound word. Ardhadha and the last dha are mahapranah. Visarga is dropped because of sandhi. Iva artaha. Ivartaha because of sandhi. Sakala hariti deepte ghora bhankara bhime shikhini vihatamarga ardhadagdha ivartaha. Ahaha bhuvanabandho is a compound word. Bhuvana bha and bandho dha are mahapranah. Pahi, pahi iti, pahiti because of sandhi. Sarve sharanam upagataha, sharanam upagataha. Visarga changes to su there. Tvam. Sharanam upagatas tvam because of sandhi. Tapahartaram is a compound word. Tvantapahartaram because of sandhi. Anuswara changes to the nasal of ta, tavarga, which is na. Ekam. Tapahartaram ekam. Ahaha bhuvana bandho pahi pahiti sarve sharanamupagatas tvantapahartaram ekam. Sakala hariti deepte ghora bhankara bhime शिखिनि विहतमार्गा अर्धदग्धा इवार्ताः अहह भुवनबन्धो पाहि पाहीति सर्वे शरणमुपगतास्त्वां तापहर्तारमेकम्।